65, 66. कि मम्मा टेंट इधर लाने सानू वो दिखेगा अंदर इन्नी को बहुत है हाँ आ वाला ओके चलो मम्मा ये मिशना नहीं जानता मम्मा तो उधर पड़े अच्छा ओके उधर पुश करो वेट मम्मा उधर पड़े इधर नहीं चलो मम्मा तो उधर पाओ ओके फाइनली आई थिंक मम्मा रुको मम्मा कितना सोना है ना जिथे आप रहंदे हो उथों यही व्यू दिखे बस हाँ जी मम्मा मैट्रेस दे दो फिर मैं अंदर सेट कर दा भी मैं इधर दिल करता मैं इत्थे बैठी रहा
हाँ जी। होया नहीं। लियो। हाँ जी। मम्मा इधर वधिया ना, उधर कितनी हवा आ रही, कुछ बनना नहीं। हाँ सही है। ਮੈਨੂੰ ਤੇ ਦੇ ਪਿਆਜ਼ ਮਸਾਲਾ हेलो। मम्मा मैं उत्थे जाके आई। हाँ जी मम्मा मैं आ लेके।
ਵੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਛੋਟਾ ਬੈਠਾ ਹੁੰਦਾ ਗਾਲੀ ਨਾਲ ਲਗਾ ਕੇ ਦੇ ਹਾਂਜੀ ਸਾਹਮਣੇ ਹਾਂਜੀ ਦੇਖ ਲੈ। ठीक हो मम्मा? स्वाद बन जा। ਫੈਮਿਲੀ ਵੱਡੀ ਨਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਦੋ ਝੌਂਪੜੀਆਂ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਵੀ ਬੜਾ ਵਧੀਆ ਦੇਖ ਰਿਹਾ ਕਿਆ ਲਿਆ ਤੈਨੂੰ मैं कितना सोना ना अच्छा ला लिया लो तो मैं सर्दी थी बैठ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਇਹਨਾਂ ਦੇ ਸਮਝ ਆਉਂਦਾ ਕਿ ਲੱਗਦਾ ਹੈ ਵੈਸੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕੀ ਲੱਗਦਾ मम्मा वधिया नहीं है हाँ वधिया नहीं ना हैगी ਆਹ ਰੱਖ ਲਾ ਮੋਟੇ ਪਾ ਆਹ ਪਾ ਲਾ ਮੋਟੇ मम्मा बहुत ने दो आपको बता रही हूँ ਲੱਗੇ ਨਹੀਂ ਲੈਂਦੇ ਕੱਲਿਆ ਪਰ ਨਹੀਂ ਕੀ ਖਾਣਾ चिकन बनी
ਕਿੰਨਾ ਸੋਹਣਾ ਲੱਗਦਾ ਪਿਆ। ਇਹਨੇ ਇੱਕ ਦੇ ਟੇਟੀ ਰੱਖ ਟੇਟੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਚਲਾ ਦੇਣਾ ਸੀ ਚਲਾ पिंक ग्रीन ब्लू थोड़ा थोड़ा पर्पल ਸਕਾਈ मच्छर है ना बहुत इतने। हाँ जी ਮਿੱਠੀ ਕਮਲ ਨਾ ਪੜੀ ਰਹਿੰਦੇ ਮਿੱਠੀ ਹੈ ਕਿੰਨੇ ਸੋਚਿਆ ਕਿ ਮੈਂ ਆ ਲੈ ਕੇ ਜਾਵਾਂ ਉਹਦਾ ਮਾਸਾ ਵੀ ਗੱਲ थोड़ा पैदा कर दो नाला मूवी देख दे ठीक है। मूवी ने देख लिया कीड़ा नहीं ना ਆਪਾਂ ਬਿੱਟੂ ਨੂੰ ਪੋਪਕੌਰਨ ਖਾਣੇ ਦੇਖਦਾ ਕਿੱਦਾਂ ਵੇਖਦੇ मूवी और अच्छे घर की है। अम्मा कहती थी ना हमारी बेटी तुम सतों को फोन करो और कह दो कि संडे को लड़की से मिल ले। जी पापा। आएंगे कि पूनम के लिए कोई अफसर लड़का ढूंढ पाए और फिर ये रसोली महेश आ जाएंगे 2:30 बजे तक। आप अरे जिज्जी और आपने 12 तक तो सोच के रखा था। हम तो ये कह रहे थे कि लड़का और घर बहुत अच्छा है, अगर खींच काट के 15 भी हो तो रिश्ता आज से जाना नहीं चाहिए। नहीं भाई हमारे पास 12 की गुंजाइश है और 12 में ही करेंगे। तुमको बोला नहीं वहाँ पे मैं अलार्म सेट कर रखी वाला सवेरे तेरा काम है ना जल्दी उठना गुड नाइट।
ਫਿਰ ਮੈਂ ਬੰਦ ਕਰ ਦਾਂ। Ready? ਪਰ ਖਲੋ ਕੇ ਖਾਣਾ ਪੈਂਦਾ ਜਾਣਾ ਨਾ ਕੱਲ ਮੇਰਾ ਕੰਮ ਹੈ ਨਾ